सारी खेती का नाश कर दिया, हैं? धान लामणी आ रहे हैं अर क्यारी ठोक के धर दी। बता, बेइलाजां नै कुण समझावै? ओहो, चोखा आड़े फेट गए। ओहो भाभी, राम राम। क्यां की राम राम है? ले ली थारी राम राम। तम न्यू बताओ, म्हारे नुकसान में राजी हो ना? हैं? नुकसान? क्यां का नुकसान? के बात होगी? ना, इब कित चाल ले वे? खेत में जाओ। खेत में गड्डोगे? मेरे किल्ले का थेड़ा करके इब तो चैन पड़ गया होगा, हैं? अरे सांझ नै पाणी खोल आए तम उसमें, के बण गए? ला दिया आगे। थारा तो न्यू जक सै अक इसका काम क्यूकर चाल रहा है। एक तो गली में खड़ी होके दंगाले ना, अर रही पाणी की बात, हम तोड़ के ना आए, आप तो टूट्या सै, लाग रही उन्हें बक बक बोलण नै। अच्छा, बक बक बोलूं हूँ? और क्या? हैं? एक तो चोरी, ऊपर तो सीना जोरी, मतलब मेरा मर्द ना है तो तम किमे भी करोगे के? आप तो कोन्या टूट्या वो, वो तोड़ा गया है। अरे। तेरी सोच गलत सै, और सोच गलत आले की तो या बाण रहा करे, उसकी ना बुद्धि सुलटे है। तू अपनी सुलझा ले। सुलझ रही है मेरी तो। तेरी ना सुलझ रही। इसा ए तेरा यो लोगड़ा, अर इसी ए तू, दोनों एक ताड़े के हो, कती दांत का गंदे। तो भाभी, किसी बात कर, तो ठीक होगी ना? अरे रुक जा ना। अबे लड़ाई ना करया कर गली में, न्यू लागे। फिर इसने कौन डांटता? तो इसे समझाऊं सूं मैं। के समझाओगा? पागल हूँ मैं? मेरे माथे पे किमे लिख रखा है के? तो भाभी। हैं? समझ रही हूँ मैं। अरे 6 महीने में फसल आवा है, उसकी तो मैं हत्या करके धर दो हो। दे गंगा जी में पाणी। दुनिया का पाणी चाल सै, उसने रोक लेना तै। ए, मेरा तो थारा पाणी खटका है, दुनिया का कोनी खटकता। तो म्हारा ना रुका, म्हारा तो न्यू चालेगा। अरे, टिक जा, टिक जा। शरीर की फड़ी। हाँ, टिक जा ना, डट जा ना। बाहर से ना बोले तो। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ, मेरी गेला पंगे ना लेवे, ना है ना भरी फसल में आग ला जाणू हूँ मैं। तो आग लगा जाणा सै, किसी का मुंह कोनी पड़न देवा, इसे ढाल की चंडाल लुगाई तू। पड़न दिया? हमने क्या कर दिया? पड़न दिया? गोडा गोडा पाणी चढ़ा दिया। अच्छा। क्यूकर धान कटेंगे? अरे भाभी, शांति तै बात कर ले। करे? अरे शांति। सारे नाके बंद करके आया था मैं, और पाणी घणा हो गया, टूट गया होगा, जान करके थोड़ी तोड़या है। नहीं, जान करके तो ना तोड़या। इब गिलासा गेला काढ़या होगा उसने। क्यूकर मेरे मजदूर लागेंगे, न्यू बता दे बस मन्ने न्यू। किसने समझावे सै तू? अरे गिलासा तो, बाल्टियां तै भी कोनी लिकड़े। बना लिकड़ा था। हाँ। इस बार हरजाना कौन भरेगा? सूख जाएगा 5-4 दिन में, पत्थर हो जाएगा। बाल झड़ के पड़ जाएंगे, फिर मैं अपनी हत्या करवाऊंगी। तो तेरे किल्ले का पाणी एडी बार म्हारा आ गया था रे। मैं तो आंगली दिखा के बात रहा, मैं तो आंगली दिखा दूंगी। अरे मैं तो आगे हो लूंगा, तू आगे हो ले। अरे कौन है? रांड तो बस की भी और किसी को पता होगी के लिए। बोथा बांध दे। लो है। चल, आजा। ना कर ले भाभी, दोगली रांड किते की। अरे तू नहीं, ये गंदे लाया तो किमे ना हो, हरामजादी। हाँ। अरे टिक जा। दो दो मारू के पांच चार गाड़े, मानना कोनी है। एक बकाली। के हूँ? के हो गया? म्हारी गाल में जा। अर मेरे घर आगे तो जा। तन्ने नू नी बेरा नाका पड़े है। ओ बेबुद्धि का प्राणी, नू मेरा रास्ता ना रोक्या कर। तन्ने बेरा है ना, अपने घर आळा के बीच में कितनी तकरार है। मैं नू कोनी कहंदी मेरी बुआ कम है, दोनों की दोनों चुड़ैल हैं। जब माणस भी मर जाएंगे ना, तो भी कोई सी का सबर कोनी आवे। तो तकरार उनके बीच में है, अपने बीच में थोड़ी ना है। और जितनी तकरार है, उस तै घणा तो मैं प्यार करूँ तेरे तै। अर तन्ने बेरा है, प्यार की ताकत किसी हो है, के थापेगी ने? इनका आगे सारी ताकत फेल सै। श्यामी आ जा जब तो बोले कोनी तू, पीछे पीछे तो बोलण लाग रहा है। श्यामी तो इब कोई कोनी आ रहा, तो कोनी बोलदी ढंग तै। के बोलूं? हाँ तो 2 मिनट में पलट जिए उड़े। मैं किस मुंह तै बोलूं? मेरे कंधे पे बांध देगी झोला अर कह देगी जा अपने घरां, फिर के करूंगी? तो किमे कोनी करे। एक बात बताऊं, जितना मैं तेरे तै प्यार करूं हूं ना, उतना तू कर नहीं रही है। सारी जगह तेरी यही बात रहे है। घरां ए भेजेगी झोला ठा के, और उस घर में घोड़ी पे बैठ के आ जाऊंगा, और उसे पे उल्टी बिठा ल्यूंगा। घोड़ी पे बैठ के जब आओगा ना, जब तेरी टांगड़ी साबत रहेंगी। तेरी माँ ने बेरा लाग गया ना मेरे तै प्यार करा है, तोड़ के धर देगी ना। कदे स्याणा बनता हो। मेरी माँ का तो नंबर पाछा होगा, मन्ने तो पहले तू तोड़ती दिखा है, जो कालजे ने जाइए तोड़। गोड्डा तो हूँ कोनी उठूं, काम के क्या कहिए? जाऊँ मैं। तू पागल हो रही, जा। उड़ै कोनी जाना, घर में चल। ना। अरे तो इसे घर में तो आना है। ना, मन्ने कोनी आना इबे, बाद में आऊंगी मैं तो ब्याह करके। छोड़ दे मन्ने। कसूती डरपोक है भाई। चाल कड़ जागी। बेशरम न, शर्म नहीं आती। वाह। नू एकदम तो सासम सास क्यूकर हो रही है। के सासम सास हो रही हूँ? वो खिन्नू की रांडी, इतनी भूंडी बोला वा, अपनी बात ना नहीं मानती। हाँ, तो उसका टक्कर मार तू क्यों गई थी माँ? मैं गई थी, मैं तो खेत में तै आऊं थी, वो धाना में गोड्डा गोड्डा पानी चढ़ा दिया, तोड़ दिया नाका अपना। नाका तोड़ दिया? पोतरा भला हो जा, लामणी आए खड़े थे धान तो। हाँ, इब क्यूकर काटेगा उननै, न्यू बता दे, वो पाणी लिकड़ा कोन्या, डट जाए। धान के काटांगे, मन्नै तो पाँ काटने पड़ेंगे उनके। पाँ काटने? मन्नै सुणाई ना, जब बेसां न्यू बोली, अक बोले जा देख लूंगी तन्नै, वा के देख लेगी भाई मेरा? के देखणा था? असली भाई रोई खप्पर बणी रांड सै, द्रौपदी सै। तू गाल क्यां तै दे है रे? आए। ए, तू डट जा मधु, तन्नै ना बेरा सारी बातां का। बेकार है वे, एक नंबर के गंदे। आए के घरां की आए करी सै जमा। लुगाइयां न्यू कोन बोल्या करे। और क्यूकर बोल्या करे? हर रहा है। हाय माँ, तू आप तो थी इसी और बना दी, इसी मोटी मोटी बोली जाए। मैं। मैं न्यू कहूँ, तू बोल बाली रहा कर लुगाई। कई बता मन्नै इसा लगा, लुगाई का लुगाई ब्याह दी माँ। ओ डट जा, खानाबदोश है। ओए, मैं खानाबदोश हूँ, तू क्यां तै गए थे? म्हारे जाण करवा दिया तन्नै, खामखा की बात भावे है। किल्ला, किल्ला गया पाणी में। अरे जाण दे पाणी में, अरे इज्जत पाणी में गई, भला खानाबदोश कह मन्नै। ए बुआ, न्यू ऊंची ऊंची बोल के क्यां तै दुनिया नै तमाशा दिखाण लाग रहे हो? अरे भाई तू, तेरी तो जमा ए शर्म भाजगी, क्यूकर लुगाई एक ढाल गाल दे है। आए, तू कोन जाणदी उसनै, सै वा लुच्ची खप्पर भरणी। पाछली साल सारी लाकड़ी ढो ली खेत में तै माँ। लाकड़ियां नै तो छोड़ तू, लाकड़ी तो और भी ले जांगी। रो धानां का के करां, न्यू बता दो। वो सारे जीरी टूट टूट के ही पाणी में पड़ जाएगी, वो दोबारा बुएगी? इसनै पूछ, सीपी बरगा मुँह आली नै, 50,000 रुपया नुकसान सै किल्ला में। तू ना बोले, तू क्यों मरा भरे? तेरी भी ना रुकती, खसिया करे तू उनके गेल जा जाके। यो खसिया क्यों करेगा, पागल है? क्यों मन्नै कोन्या बसण देता? ये मन्नै इसा लागे। पड़ोसी है। मन्नै इसा लागे भाई, ये उननै की सै। क्यां तै उनकी? हाँ, ब्याही तो इसे का थी, राखणी कोन्या। ब्याही बेशक म्हारै आ रही हो। सिर पै धर के नचाऊं तन्नै, क्यूकर राख्या करे। ना नचावै, रांड ना पुत्ती कर तू मेरे। मेरे हाथ नहीं। मैं न्यू कहूँ चुप रह। इन्हें समझा ले, माँ नहीं, मैं इसका करके बैग पैक इन्हें घरां छोड़ आऊंगा। मैं न्यू कहूँ, बाल्टी दे इसके हाथ में और दो फारियां में खड़ी कर दे इसनै, सारा पाणी उनकै नै काढ के आवैगी। क्यां तै? प्रिंसिपल अपणे बेटे नै बणा, मन्नै ना। आई सै बाल्टी आली। ए बुआ, न्यू लड़ाई ठीक कोन्या। और आगे बजे अपणे घर में क्यां तै कलह करो तुम? भाई, वा इतनी गंदी बोल के गई है गाल में। तो ठीक है ना, उसकी जबान गंदी हो लेगी, तू गंदी क्यां तै बोल सै? नुकसान तो हो गया बैरण म्हारै। हैं, 6 महीने में। क्या कर लेगी तू, न्यू बता। 6 महीने में फसल आवे है। पूरा साल का हिसाब हो जाए खाद पाणी आला का। न्यू के बेरा है इन्नै, हैं? इब मैं अपणे जी वास्ते न रोऊं भाई, के करूं? कड़े लड़ रांड सै, एक वो एक बोतल का आदमी है। ये साफ सुथरी, तू चक्कर काटेगा यार। ले हर बड़ बड़ के छेड़े सै। बेसा है, इसकै भी शर्म ना है। और मैं जा हूं ना, मैं बनाऊंगा, ठीक है, ठीक है। एक वो लंगड़ी टांग वाला सोनू, समझाओ कोनी उसनै, ठीक है। के समझा दो, आप गिरया उड़ै है। जमा ता के गलीज आदमी सै। म्हारे तो ओ पड़ोसी भी पाए रे, इसे निकम्मे निर्भाग। अरे पड़ोसी तो भगवान का रूप होया करे, पड़ोसी ताड़ी भीड़ में काम आया करे। ये छाती पर चढ़ के मूंग दला है, न्यू कह सां हम सां। अरे बोला, पूरा साइड दे। किम पेटी का फद्दू मान रखे ना जमा। लठायो। बात की होगी मेरे यार, 70-80 हजार का नुकसान ना कर दिया। और मेरी मान उल्टे बोल गिरे। क्या? हाँ। मेरे यार। पाणी नै तो भाई सारा कितना में भरा। अरे, ओ भाई, डट पहलवान तू। न्यू बता, म्हारा खेत नै सूना मान रहे हो, अक मेरी माँ नै सूनी मान रहे हो? के बात होगी? अरे, खा खा के चून, तेरी गधा बरगी गुद्दी हो रही, तेरी माँ नै समझा नहीं सकता तू? बात सुन, ठाठा गलत कदे न्यू सोचता हो, अगला डर जाएगा। उनमें कोन्या मैं, किमे काम की बात सै तो कर ले, फालतू घर आला ताईं ना जाइए, बता दी तेरे तै। सारा रही सै, के फालतू ए बोला यो? मन्नै बेरा था। लट्टा दे बोल, लट्टा तो नहीं मान, लट्टा तो नहीं मान, नहीं। ओ सारी सुकर। ले जाएंगे अपना आप। लेके कोनी, रै ढूम घाल के ले जाएंगे इसनै। रै ढूम ले जाएंगे घाल के ले। बड़ा छतरी, मेरी मान उल्टे बोल रहा है। बस, बस। मिल गई तन्नै फुर्सत है, हर फुर्सत के तो बाट देख का ही है। खबर कोनी आई होगी मेरे मरण की। के बोलण लाग रहा तू? और के बोलूं, ऐसे टूट कोनी रहे थे मेरे, तेरी शर्म में बच गए। और कै दिन बचेंगे? जिन गोड्या पर मार राखी ना, ठीक होंदे इन गोड्या नीचे नहीं लिए, मैं भी किमे नहीं। और तेरा तो मन्नै बेरा लाग ए लिया, तू भी उन्हें जिसी है। तू किसी बात करे है? मैं के नू चाहूँ हूँ अपने दोनों परिवार में नू ए झगड़ा चाली जा। मैं भी चाहूँ हूँ राजी सलाह तै अपना ब्याह होवे। अर मेरे तकलीफ होई है, जब भी तो मैं तेरे ते मिलण आई हूँ। ये बात कह के मेरे प्यार ते गाली ना दे तू। यो तेरा प्यार ए तो बचाया हमने ना, मैं के उनके काबू आणा था। अर हूँ तो सही कहूँ मैं, जब तेरा गेला रिश्ता पक्का हो रहा होंदा ना, गाल में मिलते ही 10 का दे हाँ। अरे मेरे सुसरा ने लठ दिए हैं। कम ते कम इब तो डट जा, इब भी तन्ने मजाक भावै है, इतनी चोट लाग रही। मजाक से हो, मजाक तो मेरा बनवा है। इब काल नै सेहरा बांध के आऊंगा, के मुंह लेके स्यामी आऊंगा? वो कहेंगे, "बटेऊ तो हमने पहले से मार रखा है।" तू नू बता, घणी लागी के तेरे चोट? ठीक सूं मैं, तू जा, मेरी माँ अर बाबू नहीं आ जा, कदे और भी लगवा दे। देर लगी तो सह ली, और बुढ़लगी नहीं सही जाएगी, आंदे मरा डोगे। ध्यान रखिए तू अपना। ठीक सै। ओ सत्यानाशी, इस दुश्मन की भतीजी पाई थी के तन्ने प्यार करण में? क्या खातर आई है या? बोलेगा किमे? के बात होगी माँ? अच्छा, बात भी हम ए बतावां। हाँ, तो देखण आई थी अगली। क्यों? टिक्का काढ के जागी देखण? हाँ भाई, हमरा ए देखण ने कमी छोड़ रखी सै के? नू बता दे। तो फिर बाबू, देखण आ गई तो क्या हो गया? सब कुछ हो गया, मैं तो इसके दर्शन भी कोनी करके राजी। अर के बतावै थी वा? अक बोले गुंडी, गुंडी तो इसकी भतीजी सै अर वा खुद सै। इब आया मजा तो, इब देख के छोड़ूंगी इस बेसा ने। अरे वो पाणी की लड़ाई थी, दोनों तो हाथ घाल के ले लिए उसने, बेकार ने, लंगड़ी ने, कि क्या है जो गिरी कौन है, छाती में हाथ मारै, बोले मैं कहूंगी ना, वो करूंगी। बाबू, तू भी लुगाइयां की ढाल हो गया। हाँ, ठीक कहूँ सूं। तो इसमें इसकी क्या गलती है? भतीजी तो उसे की है, खून तो उन्ने का सै, कम कोनी या। माँ, बहू भी तेरी ए बनेगी। या? हाँ, या। मैं तो इसने घर भीतर भी कोनी बड़न दूं, तू बहू की बात करे है। छोरियां का देश मर गया के? नू बता दे मन्ने, छोरियां की कमी सै? मन्ने तो कमी है। अरे निर्भाग, क्यों तन्ने मेरी कूख लजा दी? सत्यानाशी, निर्भाग। बेरा कोन्या भाई, तन्ने के दिख रहा सै? आप आड़ी चलाओ सै, हमने किमे समझ आए कोन्या। अरे घर में सां हम, बाहर कोन्या। बाबू, एक बात बताऊं तन्ने, मेरी उठण की आसंग बेशक ना हो, जब थम मेरे गेला नू कळ्या करोगे ना इसने लेके, मन्ने चाहे घिसड़ घिसड़ के जाणा पड़ियो, लेके भाज जाऊंगा, फिर हांडे जाइयो टोंदे। के कह सै? घिसड़ घिसड़ के, घिसड़ घिसड़ के तो उसके पैर करवाऊंगी। एक तो टूट रही है, दूसरी भी तोड़ूंगी। अर इब्बे जाऊं मैं। ठीक है, ठीक है स्याणी, इब्बे जा, उस फांडी लुगाई नै इसी इसी सुणाइए, उसके कान खुल ज्या। कान कोनी, उसने पाड़ दूंगी बीचों बीच, छोड़ू नहीं की। छोड़िए ना, छोड़ण की कोन्या। जाऊं हूं मैं। हाँ। मेरे बर्दाश्त ना हो रही। वा तो घणी खुला रही सै, उसको जमाए सूं। ए माँ, तू और समझ जा। आगे ते छोरी नहीं आनी चाहिए घर ने, बता दी तेरे ते, ना बात ठीक नहीं रहेगी। या तो आओगी बाबू, और इसे का हाथ की चाह पीनी है तने, और नहीं पी जा ने, तो अपनी स्प्रे लिया, तड़का पींदा बेशक आज पी जाइए। अरे मान जा, तेरा भला की कहूँ सूं मैं, बुरा कोनी करता तेरा, कभी सोचता हो। मेरा भला करे है ना, माँ तो जाए ली, तू भी चला जा, गुट्ठी पर आया जाके उसने। करा मेरा भला। कितनी समझा लिया भाई, जमाना का हो रहा है, किसे ना नहीं मानदा। ये किमे खाया सै कोनी, पिया किमे? पी ली यार, थारी गाल खा ली, और के खुआओगे थम मन्ने? अरे दूध गरम धरया था, पी ले रे, हो जाएगी आसंग हांडण फिरण की। उलाहने ले आओगा सारी बार। तू माँ ने उल्टी लिया जाके बाबू, क्यों आडे खुट्टे बे करया करे? अरे वा लुगाई, ए, लुगाई है, तेरा भुंडा हो रहा तू। मैं ठीक कहूँ सूं मैं। भुंडा हो रहा सै, ना हो रहा सै। मैं ले आऊं सूं दूध, पी लिए। या होगा ये सलाजीत घोल का है, देगा मन्ने यो एनर्जी। देख कितना सोण लाग रही सै, तन्ने सोधी भी सै, थारी बुज्जी कड़ै हांडै सै, सोण लाग रही घोड़े बेच के नै। के बीमारी का? बीमारी तेरे होगी और तेरे खानदान को होगी, मेरी लागा साला की। मेरे घर में आकर इतना ऊंचा ऊंचा बोल रही, के बात है? ना तन्ने कड़वा लागा है कितना? जमा भी कोन लागा, जमा मीठा लागा सै। फिर? फिर का क्या मतलब है? नू देख अंदरी टिंगरी जा कित रही सै। कित जा रही? कड़ै हांडै सै। कौन टिंगरी? इसकी भतीजी। हाँ, तो घरां सै। खानदान है। हैं? घरां सै। ओहो हो हो। न्यू कह सै मेरी भतीजी तो मेरे घर में सै। मेरा छोरा धोरै जा रही सै। ओ, उसमें भी है तू। मेरी भतीजी तेरे छोरे धोरै है? मन्ने ना बेरा, वहाँ पार्लर का नाम लेकर गई थी मेरे से तो। ओ, पार्लर में जा रही सै। पार्लर तो म्हारा घर ने खुल रहा सै। ए, अर ओड़ै जा रही है वा। पहली बात तो है ना, थोड़ी आराम तै बात करें। क्यों करूँ आराम तै? घर में तन्ने करी थी आराम तै? नहीं, वा गाल थी, यो घर सै। अच्छा, गाल में तो शर्म कोनी आ, घर में तन्ने शर्म आ सै। मेरी बात सुन, गलतफहमी होगी, किमे काम गई होगी। कोई काम नहीं था, फालतू ना बोलो, सारी सुणी है मन्ने। बेबे, इसने कह, के बात? घरां चली जाएगी। कोन्या जाऊं, तन्ने के बेरा पटेगा? जो भी बात है, मिल बैठ के सुलझा लेंगे। बेटी। नहीं, सुलझाने के लाग रही है, बूझ जांगे हम भी अपनी ने। कि इसमें विश्वास है कोनी? तो के विश्वास करूं मैं तेरी बात का? मैं अपनी छोरी तै कोनी बूझूंगी के? अच्छा, खुद बता देगी। आप खुद बता देगी, फिर मर जाएगी डूब के ना। क्यां तै डूबणा है? तो फिर? अपनी डाट लेंगे और तू भी अपनी डाट लिए। मेरा तो डट रहा सै। हाँ। थारली ना डट रही, धरती है जाली। ना, डट के रहा है। बेटी बदली बोले है, डट जा चाची। अच्छा, या कोनी बोली किसे खातर, अपनी सासू ने डाट लेने, मेरे कान चालण लाग रही। ए, मन्ने बेरा तू कितनी बकराल सै। ठीक सै। अपना घरां पास पकड़े। क्यों पकड़ूं? जा रही थी तो जाण दे। बस। अच्छा, गुलामी काट दी? हाँ, काट दी। फिर ठीक सै। हाँ। फिर तो म्हारा धोरै कोनी, के बेरा क्यां धोरै गई होगी। ए! चुप है। जबान संभाल के। नहीं, आया तो रहते। समझ गई? सफाई मत ना, हाँ। बता रही हूँ। इसने डाट फिर। डट रही है या तो। खबरदार। अपनी जबान पे डाट, मेरे घर खड़ी है तू। अच्छा, हाँ। ना के कर देगी फिर? कर देंगे, कर तो बहुत कुछ देंगे। आगी अपनी मर्जी तै, फिर जागी म्हारी मर्जी तै। ओहो, समझ गई? अपनी मर्जी तै आई, हाँ। अपनी मर्जी तै जाऊंगी। इतना बोल जितना उठ जा, समझ गई? मेरे पे, समझ गई? सारा पास पकड़। हाँ ना, मर्जी खंडी खंडी हांडेगी तेरी। पास पकड़ अपना। क्या की खंडी खंडी? ए, तू नहीं। धक्के नहीं। मैं जिन्नू करूँ। धक्के नहीं। लेकर, लेकर चल। घर तै बाहर। खिंडा दूंगी तो। आ जा ले। आ गए हूँ। आए। हाँ बुआ। की करण गई थी उनके? हैं? वा घरां आई थी, मेहंदीपुर की सुणा के गई है, इसी इसी बात कह के गई है जिनका मन्ने जवाब भी ना आया। हैं? बुआ, लग जाएगी मेरे। लग जाएगी, तेरा मरने हैं। न्यू बता, और घर नहीं पाया था कोई, हैं? गाम में यो छठे और घर पाया था ना, हैं? जिसकी कोई इज्जत ना, कोई आबरू ना, कोई लेणा ना, देणा ना, कुत्ते भी ना मूतैं उसके घर के बारणे आगे। तो बुआ, तन्ने तो बेरा ही है, मैं सोनू ने पसंद करूँ हूँ और उसके चोट घणी लाग रही थी। तेरे बाप ने क्या जवाब दूंगी मैं? हैं? पढ़ण भेज रखे तू, अड़ै गुलछर्रे उड़ाण भेज रखे के? नौसा पद्यो तेरा एक, मार दूंगी तेरा मैं जान तै। हैं? सोनू पाया तन्ने? रे बेकार बेलिहाज, न्यू तो शरमा ले कम तै कम, तेरी बुआ का सुसराड़ है यो। अर तन्ने गाडूंगी तो किते ढंग के घर में तो गाड़ दूंगी। तो उनमें क्या कमी है? उनमें क्या कमी है? मैं तेरे इब्बे बाह दूंगी, तेरे शर्म यो। और तेरी बुआ की इज्जत खिंडा के चली गई वा 1 मिनट में। न्यू बोली, इसे इसे घणे यारां गेले हांडती होगी, हैं? सुण लेगी के तू? तेरे माँ बाप ने कोई न्यू कह के जागा, तू सुण लेगी के? अरे मैं के उन तै घाट सूं? मैं क्यों ल्याई थी तन्ने? सिर्फ न्यू ल्याई थी, छोरी इज्जत आबरू तै रहेगी, अड़ै पढ़ लेगी कोई दिन। तो बुआ, बेबे, जै इसी पढ़ाई पढ़नी है ना। बुआ, मन्ने कोई सा काम ना करया जिससे तेरी नाड़ नीचे अरे होवे। तू लुक लुक के उनके घरां मिलण जाण लग रही, और के करेगी तू? खप्पर भरणी। तो बुआ, मैं मिल के तो आई हूँ, मन्ने ऐसा के कर दिया, तू इतनी छो मारी? मैं तो थारे तै एक ही बात कहूंगी। एक बात ना कहती, तू मेरी सुणी भाई, मेरी सुण। बुआ, बुआ। मैं तेरे बाप ने बुला लूंगी और घर तै बाहर है ना, गेट तै बाहर पां भी ना धर दिए, जींती ने गाड़ दूंगी, इतने तेरा बाप आवे इतने। छोड़ दे तो मेरा हाथ। छोड़ दे तो मेरा हाथ। न्यू सोच, घेटी में गूठा ना दिया, तू तो गूठा देण की ए है। तो बुआ, लड़ाई हमें किमे आणी जाणी कोनी, आपस में सुलह कर ल्यो थम। अच्छा? रोज दुश्मनां गेला सुलह कर लिया, हैं? अरे जिनका म्हारा पाणी के गिलास बाबत रोला माचै है, उन गेला हम सुलह कर लिया। अरे मैं क्यों कर ल्यूं? मैं क्यों कर ल्यूं सुलह? म्हारे में के खोट सै? अरे हम ही हैं, वो हैं। तो बुआ, ताली तो दोनों हाथां तै बाज्या करे, एक हाथ तै तो ना बाजे। बताऊं कितने? मतलब इब भी उन्हें की मेरे ले। उरे नै आ, उरे नै आ। सुणै के? हाँ। ले, ये थोड़ा सा ठंडा बच रहा है, बाहर ले घूंट इसकी ले। पी के आ रहे हो? बोतल खाली क्यों कर ले आए? अरे। कड़ै बैठे थे? उड़ै सत्ता आली बैठक में थे, तो ये बच गया। यार दोस्त बार कह ली, छोड़ दे इस पार्टी ने, छोड़ दे इस पार्टी ने, मैं तो किसे की झूठी होगी। अरे झूठी कोन्या। 70 ब्यात के लोग बैठे हैं तेरे धोरै। मुंडाल तारे थे मैं, समझ में आई बात, सारे बढ़िया मित्र हैं मेरे। रहण दे, तेरे यार बेली बढ़िया हो गए तो चल लिया काम। क्या तो भाई, मेरी तो 28 ग्राम गिणती ला रही है के? थोड़े दिन में होण लग जाएगी गिणती। फोन कर काम हो, हाँ, फोन कर ले मेरे सारे। डॉन सै बहुत बड़ा तू तो, दिल्ली कांपै तेरे नाम तै। डॉन डान तो कोनी मैं। अच्छा, न्यू कहूं था। के? घरां ठीक ठाक तो सैं? ठीक ना, किसका नाम नहीं आ रहा, सारे ठीक सैं तो। बेरा कोनी वा माँ अर मधु मुंह हाथ जा रही थी किमे। वो तो बात ऐसी हो रही है आज घर में। अच्छा, अनीता आई थी, गाल दुपड़ करके गई है। ओहो, एक बात सै। हाँ। यो पड़ोस भी छेदेगा सारी उम्र, न्याऊ पड़ोस भी न्याऊ ए होवै है। ठीक है, गेली सी समार्या था वो, मोटी गुद्दी का खागड़, समझ में नहीं आ रही फिर भी। तो वो समारणा ए तो ले बैठ्या, वा मधु जा रही थी उड़ै उसका हालचाल पूछण नै, उननै देख ली, उसे बात का उलाहना लेके आई थी। मधु सै तो सत्यानाशण छोरी भाई, बता म्हारा होगा कि मैं सीर ना साझला, के काम था बता, क्यों गई है वा? करड़ी नहीं कर सकै तू उसनै? हाँ, मैं कै दिन करड़ी कर लूंगी, अगली पसंद करै सै उसनै। है, बकवास करै, बेहूदी लुगाई, किमे बोलण तै पहले सोच तो लिया कर, के कहण लाग रही सै। मैं क्यों सोचूं भला, मैं थोड़ी करूं यो काम, मन्नै तो सुणी वा बताण लाग रही हूँ। अगली कहवै थी बुआ मैं तो पसंद करूं, अर तेरी माँ नै बेरा इस बात का पहले तै, पता बण लाग रही है। मैं न्यू कहूं तेरी जबान नै चुप कर ले अर इस माँ नै भी समझा दे, घर के माणस उड़ा कर अपणे बाळकां की। माँ बेटा समझ जाओ नै, अर जब अगली पसंद करै है, अर तो रिश्ता भी हो सकै है, तो ठीक सै, सुलझा लो नै कलह, के जरूरी है? दिमाग खराब है, रिश्ता उसका। म्हारा कदे चलूती का सीर कोनी उनके बारणे कदे, हैं? क्यों? ब्याह होणे की टूट रही है, कै साल तन्नै कोनी बेरा। तो फिर माणस तो कोन्या मर रहे ना, सबकी टूटै, सबकी मंजै है। जद न्यूए चाली गा तो दिन माणस भी मरणे पड़ेंगे उनके। बाळकां नै मारोगे फिर? मारां क्यां तै कोनी, कोई बड़ी बात सै, छोटी सी बात लागै तन्नै तो यार। रहण दे, डट जा, आज तेरा बाबू होंदा ना तो कोनी कूदणा कूदता तू। ठीक है, हाँ, क्यों बेहूदी बात कर, लुगाई आली बात करण लागे तम तो जमा ए। मैं न्यू कहूं लुगाई जाए पर भी बोल रहा है ना, उनके कानी बोल रहा है। मैं कदे तेरा टेटवा भींच दूंगा, ले। मार दे, जब मन्नै मारे तेरा घर बसदा हो तो मार दे, मैं भी तन्नै क्यों कर? मैं सत्तर बार समझा रखी सै, उनने की मेर लेगी। मैं किसे की मेर ना लेंदी। फिर म्हारे सारे लाग सैं के, हैं? कुकर घाल दिया छोरी नै उनकै। अपणी भाण नै पूछ मेरी या बात। मेरे सर हो रहा। इस भाण नै ही पूछूंगा मैं, इसका करवा के बैग पैक कर भेजूं इन्हें भी घरां। भेज, अच्छा, बाय। पढ़ाई के बीच में भेजेगा के, के कहेंगे अगले? अक 3 साल रखण जोगे कोनी होए। मैं न्यू कहूं किमे कहेंगे वो कह लेंगे, अरे काळा मुंह कोनी करवाणा हमने। हे भगवान, कितना ढीठ आदमी है ना तू। हैं? जब दुनिया मर जाइयो, पर तेरी आन पे बात नहीं आनी चाहिए। तेरे तै फालतू तो कोन्या मैं। कसाई है कसाई। अरे इनका हाथ मत ना ला दिए ना भाई, मेरे भी सैं छंगवा दूंगा, बता, मार नहीं देगा। तेरे भाइयां नै, तेरे भाइयां नै बुला तू पहले। अर मैं भी देखूं ना, ये मधु, दिमाग घर का नाश ठा रखा है, इज्जत को लगा, इसने भी खोओगे। ओए मार के दे। मधु, ए मधु, आए छोरी, तन्नै क्यों म्हारी इज्जत ले जा रखी सै? मन्नै के कर दिया भाई इब? तन्नै माड़ी मोटी शर्म आई, हैं? जिन आदमियां की हम शकल देख के राजी नहीं, वो गंदी शकल के गंदे आदमी, के करण गई बेबे तू उनकै? और ऊपर तै तेरी भाभी के कहण लाग रही सै, के चाल के रहा है तू, मन्नै बता। भाई, बेरा तो थमनै भी के चाल रहा है, इतने भोले तो बनण की कोशिश करो ना। अच्छा, इसका मतलब ठीक कह थी तेरी भाभी, भोला कोनी बेबे, इब तो स्याणा बनना पड़ेगा। एक काम कर, तेरा बैग पैक कर, छोड़ के आऊंगा तन्नै। क्यों? म्हारी इज्जत ना खंडाओ गाम में। क्यां में इज्जत खंडा दी? मैंने के गलत कर दिया इसा? जबकि एक के बात के पीछे पड़ रहे हो तुम सारे। तो फिर सही भी कौन सा सै? तन्नै काळा मुंह करवाण नै म्हारा ही काम पाया के तू भाई रोज काटण जोगी और कितै कट ले। के भाजगी भाई मैं? तो भाजण तै कसर भी कोनी छोड़ रखी, तू दुश्मनां के दादा के पैंदे नै बैठा है। सोच्या कर किमे, एक फूटी आंख नहीं सुहांदे हमने, हैं? और तू उड़ै ब्याह करण के सपने लेण लाग रही। हाँ, तो सपने लेणा के गलत है? जमा गलत सै, जमा गलत। नू देख, तेरी बुआ ब्याह रखी इस गाम में। क्यों, बुआ और भतीजी के एक गाम में आ कोनी सकदी? कितनी आंख नै गिणाऊं? म्हारे लागे वो तलाकी, और माणस और माणस की बीच छोरी, इस बात नै आड़े बंद कर दे बस, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। दूसरे की परवाह तो थमनै भी कोनी भाई, थम तो खुद खुद के बारे में सोचण लाग रहे हो। दुश्मनां की परवाह हम ना करया करां, के लागे म्हारे वै, ठीक है? दूसरे की परवाह ना करया करें, माड़ी मोटी शर्म होया करे। पढ़ण खातर बुलाई थी, आड़ै लागी गल छर्रे उड़ाण में। अपणी भाण के बारे में कोई नू बोल्या करे जिस ढाल तू बोलण लाग रहा है, तू शर्म कर ले। मैं ठीक बोलूं सूं, आज तै पहले बोले तन्नै कदे? हाँ, तो मैं भी आज तै पहले कोनी बोली। एक तलाक तै उसे गैल ब्याह करवाऊंगी, थारे पे किमे करया जांदा हो तो कर ल्यो। मैं नू कहूं हूँ, इब के तो बख्श दिया था, उन्हें साला नै मार के गाड़ दूंगा बड़ा जोड़ी में। एक बार आंगली लगा के देख, मैं देखूं तन्नै। ओए। तू घणा शेर पाक रहा है। वो देख, गैर तो तन्नै इतना अच्छा लागे, हैं? मन्नै तो सारे अच्छे लागो हो। और भाई, ये जो एक खून है, वो दुश्मन है। तो भाई ए मेरा दुश्मन बणी बैठा, मैं के करूं फेर? ठीक कर भाई नै मेरी खुशी ना दिखदी। बात तो हद तै ऊपर हो ली। मामा धोरै फोन करूं हूँ, कह तो अपणा चली जाइए शांति। किसे धोरै फोन कर ले, मैं किसे तै ना डरती। मैं नू कहूं शांति चली जाइए छोरी आड़े तै, ठीक है? आओ इतना पां ना चाहिए, नहीं फिर देख मैं काढ दूंगा तन्नै आड़े तै। माटी पिटवा रखी है। हरीश। हाँ भाई, क्या कड़ जा है? अरे घरां जा, एक उड़ै सीएससी सेंटर पर गया था भाई। अच्छा रे। हाँ, और घरां सुख शांति? सुख शांति तो है। सोनू हर गेल बणन लागी के थारी? अरे कड़ै गंद का जिकरा करे सै, म्हारा कोनी आणा जाणा, के बात है? अच्छा रे, मन्नै तो ओड़ै देखे थे बैठे जोहड़ पे। बैठे आ रहा, हमने के करना, दूसरा अच्छा जोहड़ में कूद के मर जाओ। अरे उसनै तो पड़न दे, मेरे तो छोरी की टेंशन है। मधु के करे थी ओड़ै बैठी उसके गेले? राकेश, तन्नै के बताऊं भाई, एक आधा निर्भाग बालक हो जा है, अर वो दुख दिया ए करे। ठीक करया भाई तन्नै बता दी, इब तो किमे न किमे एक्शन लेणा ही पड़ेगा। मतलब? छोड़ यार, फेर बतलाऊंगा तेरे गेले। जा पहले, बहुत परेशान हो रहा हूँ मैं। चल ठीक सै भाई, देख लिए भाई एक बार उन्नै। जिस बात का डर था ना, वो एक काम बनेगा। ये छोरी ने तो भाई जमा। कोई रास्ता कोनी बच रहा मधु। या दुनिया अपन दोनों ने इकट्ठा देख नहीं सकती। इसका तो नू हो रही है, कद से एक दूसरे तै अलग हों। लोग दूसरे की खुशी बर्दाश्त क्यां तै कोनी करते? किसे का के लिया आपां ने? अरे हमने दोनों ने तो कसम खाई है एक साथ रहने की। कुछ भी हो सोनू, दुनिया ने जो भी करणा है, उनने करण दे। आपां साथ में मर सकां हां, पर अलग कोनी होवां। सही कहा मधु, तेरी डोली मेरे घर ना नहीं आ सकती ना, तो तेरी अर्थी तो मेरे गेल्या जा सकै है। अरे इनकै अकल भी जद्दे आओगी, जद इनका सब कुछ बर्बाद होगा। मेरी खुशी बर्दाश्त ना थी ना, ना सही। अर ऊं भी अपने परिवार की रंजिश में अपना प्यार तो कुर्बान होना ही था। अर एक दूसरे तै दूर होके मर मर के जीवां, इसतै बढ़िया कट्ठे स्वर्ग सिधार जावां। और कोई रास्ता कोनी मधु। पहला मैं पीऊंगी। ना मधु, इस प्यार की शुरुआत मन्ने करी थी ना, तो अंत भी मैं ही करूंगा। सोनू बेटा, सोनू रे, ओ सोनू, ओ सोनू बेटा, के करे सै रे, के करे सै? अरे, अरे थोड़ी सी तो देख ले बेटा। अरे बेटा। क्यों जमा नाम ना मेटण न हो रहा तू? तन्ने सर पिए तो म्हारा के होगा, नू तो देख। हमने कह दी ये बोतल, हम मर जावांगे। खड़ी हो बेटा। अरे मेरे तो एक इकलौता बेटा। कड़ै रहांगे भाई, तू इस दुनिया में चला जाएगा तो। हाय बावली, के करे थी यो? हैं? तो और के करूं बुआ? और के करूं बाबू मैं? थमने कदे सोची मेरी? थमने तो बस अपनी अपनी दिखै थी। अरे नू तो कोन देखी थारी लड़ाई में थारा बेटा पिसण लाग रहा है, या पिसण लाग रही है। म्हारा के कसूर था? के जवाब दूंगी मैं तेरे बाप ने? ठीक है बेटा। अक बुआ कै गई थी। हाय मधु। और छोरी मार दी। ताई, तन्नै आज भी इसका बाप तै जवाब देण की लाग रही है। तन्नै नू नहीं सोची, अक तू ऊपरले तै के जवाब देगी? या मेरे भाई की छोरी है, भाई तो जवाब मांगेगा। ये भाई ने थोड़ी ना बेरा है अक या बुआ के जाके प्यार के चक्करां में पड़ रही है। ना रोवे। हाँ बेटा, मानूं सूं मेरे पे गलती होई सै। भाभी, तेरे आगे मैं हाथ जोड़ूं सूं, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, ते मेरे बेटे की जिंदगी ने लौटा दे। ये आपस में पसंद करा है तो भाभी, बुआ भतीजी तो एक जगह रह सके है ना मेरा आपने। भाभी, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा। तो मान जा कम तै कम। ताऊ। और खिला। मेरा तो एक छोरा सै, वो दुनिया में चला जाएगा तो मेरा क्या जीना, तू बता। म्हारा क्या हाल होगा इसके पाछे? और भाभी, अपनी लड़ाइयां में इन दो जिंदगियां ने यूं पीसां। ठीक है देवर, म्हारी माणस मारण की लड़ाई थोड़ी ना हो रही है, इसी छोटी मोटी तो हो जाया करे घरां में, पर ये बलि के बकरे क्यों बणे? अर मधु, मैं झोली करके मांगूंगी इसके बाबू तै, और सोनू के लिए ब्याह करवाऊंगी। पर मरण मारण के जिक्रे ना करो। अरे मेरे तो वो भगवान ने बेटी ना दी, या एक बेटी मिल ली थी, इसने क्यूकर खो दूंगी? चिंता ना कर, तेरे छोरे ने ले जा, और मैं वचन दूं हूँ, मेरा भाई नहीं मानेगा ना, मैं जब भी इसने अपनी बेटी करके ब्याह दूंगी। पर इस बात ने और खत्म कर दे। चलो। ठीक है भाभी, आज के बाद या लड़ाई खत्म और आप एक परिवार की ढाल रहवांगे। ठीक सै देवर। अच्छा बेटा। पागल नहीं हो।